रस्त्याच्या कडेन कचरो उडयताना NHAI कर्मचारी रंगेहात धरले. कारवार. NHAI वन ड्युटी असो फलक लायिल्ल्या वाहनांतल्यान NHAIच्या कर्मचाऱ्यान कचरो भरून हाड रॉक गार्डना लागीं सर्व्हिस रस्त्याच्या कडेन उडयताना नागरिकांच्या हातींत रंगेहात सापडले. नंतर नागरिकांन जाब विचारते निषेध व्यक्त केलो. रोज सकाळी कारवारचे नागरिक स्वतः शहरात स्वच्छता श्रमदान करतात. मात्र केंद्र सरकारच्या विभागातले कर्मचारी कचरो रस्त्याच्या कडेन हाड उडयतात. हे चुकीचे आशिल्ल्यान नागरिकांन निषेध व्यक्त केलो आणि कचरो उडयल्ल्या खंयच्यान तो कचरो उचलून घेवन वाहनात परत भरू लायलो. या वेळार जनशक्ती वेदिकेचे अध्यक्ष माधव नाईक हेमी घटनास्थळाचेर हजर झाले. त्यांनी सांगले की सार्वजनिक रस्त्यार कचरो उडोवचे अयोग्य आसा. टेंडरच्या नियमानुसार कचऱ्याची विल्हेवाट लावूं जाय अशें तेमी NHAI अधिकाऱ्याक सांगले. अखेर कचरो नगरपालिकेकडे ठराविक शुल्क भरून शिरवाड हांच्या घनकचरा व्यवस्थापन केंद्रात जमा करच्या सूचना दिली. या वेळार संतप्त जाल्ले सदानंद मांजरेकर हेमी सांगले की केवळ दंड आकारून चलचे ना, तर बिणगा ते सदाशिवगड महामार्गाच्या कडेन पडिल्लो कचरो संबंधितान स्वतः साफ करचो अशी मागणी केली. तुमगे केलो तुमकडे ह्यानी केलो हांव उलय लोकांनी काय कितें मातसो देवा गाडयेक पळय कितें आसा हे कट जाला ಹೌದು ಮುಗಿತು ಆಯ್ತು ಅಷ್ಟೇ ಸಮಾಧಾನ. ಪೆನಾಲ್ಟಿ ಬೇರೆ ಮಾತು ಇವುದು 5,000 ಮುನ್ಸಿಪಾಲಿಟಿ ಉದ್ಧಾರ ಆಗುದಿಲ್ಲ ಅಲ್ಲಿ. ಅಲ್ಲ ಸರ್ ನಂಗೆ ಇದು ಕ್ಲೀನ್ ಮೊದಲು ಆಗಬೇಕು, ಕ್ಲೀನ್ ಅಷ್ಟೇ ಪೆನಾಲ್ಟಿ ಕಡೆಗೆ. ಇವಾಗ ಪೆನಾಲ್ಟಿ ಆಗಿದ್ರೆ ಏನಿಲ್ಲ ಅವಿಗೆ 5,000 ಮೇಲೆ ಹಾಕ್ತಾರೋ ಮುಗಿದು ಹೋಗುದು ಅದು ಬೇಡ. ಹಾ ರೋಡ್ ಮೇಲೆ ಅಂಗಡಿ ಇರ್ತಾರೆ ಮುನ್ಸಿಪಾಲಿಟಿ ದುಡ್ಡು ತೆಗಿತಾ ಇದ್ದೇವಲ್ಲ, ಈಗ ತೆಗಿತಾ ಇದ್ದೇವಲ್ಲ ನೀವು ಕೊಡುವಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ನೋಡಿ ಇಲ್ಲಿ ನೀವು ಕೊಟ್ಟಿದ್ದುಂಟಾ ಲೆಟರ್? ಸರ್ ಅದು ಬಿ ತೆಗೀರಿ ಗೊತ್ತಾಯ್ತಲ್ಲ. ಅವರು ಹಿಂಗೆ ಆಗ್ತಾರೆ ಕಡೆಗೆ ಒಂದ ಮೇಲೆ ಒಂದು ಆಗ್ತದೆ. ಅವರು ಬಾಯಿ ನಡೆದಾಗಲ್ಲ ಒಳಗಡೆ ನಿಮ್ಗೆ ಟೆನ್ಷನ್ ಆಗ್ತದೆ ಹೇಳಿ. ಇದೇನಿದು ಅಂತ ಉಂಟು एक बस्ता 2 बस्ता क्यों चलने का यही जगह मिला था आपको? जंगल किधर है? ये जंगल बोलते हैं उसको, हम कश्मीर बोलता है ये ಗೊತ್ತುಂಟು ನಿಮ್ಗೆ. ಇದು ಹೈ ಲೆವೆಲ್ ಇವು ಗಡ್ಕರಿ ಹ್ಯಾಂಡ್ ಕಂಪನಿ ಹೈವೇ ಅಲ್ಲ ಗೊತ್ತಾಗಬೇಕು. फुल्ल व्हिडिओ केला कंपनी के लोग हैं नहीं करता. आम्ही त्यांच्या खालचे लोक म्हणजे हलकत IRB आणि नॅशनल हायवे काम करते आणि कचरा उडायला सर सर आमचा तुम्ही कोऑपरेटिव्ह दिवच्याचा आहे. हा पहिले सांगता हा पहिले तुमच्या किती फोन केलो. हा यस IB लोक अरेस्ट केला कसा तरी कारवाई वो भी उठाओ, निकालो. पूरा प्लास्टिक हुआ था किधर है? फ्लाईओवर के भी? हाँ, फ्लाईओवर ऊपर प्लास्टिक थोड़ा काम किया था. हाँ. वो प्लास्टिक आके इधर फेंक दिया तो सब लोग आके बोल रहा है तुम लोग इधर फेंकता है. बोला हम लोग नहीं फेंका सर, इसलिए ठीक है मैं क्लीन करके देता हूँ सर बंदे के साथ. ऐसे बोलते हैं ಅವ್ರ ಕಡೆ ಅಂತ ತಗಸ್ರಿ ಇವಲ್ಲ ಇವಲ್ಲ ಅವ್ರನ್ನ ತೆಗಿಬೇಕು. ಅದು
ಸರ್ ನಿಮ್ಮ ಹೆಸರು? ನಮ್ದು ಸದಾನಂದ ಎಸ್ ಮಾಂಜೇಕರ್ ಸರ್. ಹಾಂ. ನಾವು ಇಲ್ಲಿಂದ ಮನೆಗೆ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ವಿ, ನಮ್ಮ ಕುಡಿಬಾಗ ಮನೆ. ಹಾಂ. ಹೋಗುವಾಗ ಇವು ನೋಡಿದೆ ಆಗ್ತಾ ಇದ್ದಾವೆ. ಯಾರಂತ ಕೇಳಿದೆ, ಐ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. ಹಾಂ. ಐ ಇಷ್ಟು ದೊಡ್ಡ ಕಂಪನಿ ಹಿಂಗ್ ಮಾಡಿದ್ರು ಹೆಂಗೆ ಸರ್? ಎಲ್ಲ ರಸ್ತೆ ಬದಿಗೆ ಎಲ್ಲ ಕಚರ ಹಾಕೊಂಡು ಎಲ್ಲ ಕಾಳುವ ನಾಶ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾವೆ. ಅಲ್ಲಿ ದೊಡ್ಡವರು ಮಾತಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಏನ್ ಮಾಡೋದಿಲ್ಲ. ಇದು ವೆಂಡೈಟ್ ಹಿಡಿದೇನೆ, ಇದು ವೆಂಡೈಟ್ ಕಾಳಿ ಮುಂಜಾವಿಗೆ ಹೇಳಿದ್ದೇನೆ, ಗಂಗಾಧರ ಹಿರಣ್ಣಗೆ ಬಿ ಹೇಳಿದ್ದೇನೆ. ನಮ್ದು ಇವು ಯಾರು ಹೆಲ್ತ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಸುನಿಲ್ ಇವಿಗೆ ಹೇಳಿದ್ದೇನೆ, ಮುನ್ಸಿಪಾಲಿಟಿನವ್ರದ್ದು, ಮತ್ತೆ ಮಾಧವ್ ನಾಯ್ಕರಿಗೆ, ಎನ್ ದತ್ತಾಗೆ ಅವೆಲ್ಲ ಫೋನ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಮತ್ತೆ ಸತೀಶ್ ಸಾಹೇಬ್ರಿಗೆ ಫೋನ್ ಮಾಡಿದ್ದೆ, ಅವ್ರು ಎತ್ತಲಿಲ್ಲ. ಸ್ವಲ್ಪ ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ ನಾವು ನಾಳೆಗೆ ನೋಡಬೇಕು ನಮ್ಗೆ ಏನಾಗುತ್ತೆ ಅಂತ. ಇದು ಎಲ್ಲ ನಾಳೆಗೆ ಬರಬೇಕು ಪೇಪರ್ನಲ್ಲಿ. ಮತ್ತು ಇವಾಗ ಸುಮ್ಮನೆ ಬಿಡಬಾರ್ದು ಸರ್. ಇವೆಲ್ಲ ಎಲ್ಲಿ ಬೆಣಗಾದಿಂದ ಕುಡಿಬಾಗ ತನಕ ಏನುಂಟು ಎಲ್ಲ ಇವೇ ಹಾಕಿದುಂಟು, ಇವೇ ಕ್ಲೀನ್ ಮಾಡಬೇಕು. ನಾವು ಪೈವೇದಿಕೆಯಿಂದ ಎಲ್ಲ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಬಂದ್ಕೊಂಡು ಕ್ಲೀನ್ ಮಾಡ್ತೀವಿ ಸರ್. ಇದು ಇಲ್ಲೇ ಇದ್ದಾವೆ, ಇದಾವೆ ಬೆಣ್ಣೆಗೆ ಇದ್ದಾವೆ, ಕಿವಿಯೋ ಇದ್ದಾವೆ, ಎಲ್ಲೂ ಇದ್ದಾವೆ ಸರ್. ಆದರೂ ಇವು ಇದೆಲ್ಲ ಹಿಂಗೆ ಮಾಡ್ತಾರೆ ಅಂದರೆ ನಾವು ಹೆಂಗೆ ಗೊತ್ತು? ಈಗ ವೆರೈಟಿ ಹಿಡಿದೀವಿ, ಎಲ್ಲ ನಾಳೆಗೆ ನಮ್ಗೆ ಗೊತ್ತಾಗಬೇಕು. ಇವು ಸುಮ್ಮನೆ ಬಿಡಬಾರ್ದು. ಮತ್ತು ನಮ್ಗೆ ಇಲ್ಲಿ ಇದ್ದಾರೆ ಸರ್ ನೋಡಿ, ಹೆಲ್ತ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್, ನಮ್ಮದು ಹೆಲ್ತ್ CMCದು ಸುನಿಲ್ ಕಳಿಸೋ ಸುನಿಲ್ ಸರ್, ಸ್ವಲ್ಪ ಅವ್ರ ಕಡೆ ಮಾತಾಡಿ ಸರ್. ಇಲ್ಲೇ ಇದ್ದಾರೆ. ಅಲ್ಲ ನೀವು ಪರವೇದಿಕೆನಾ? ಹೌದು, ಪೈವೇದಿಕೆ. आलिशान घर आता कारवारात साकारची सुवर्ण संधी. कारवारात बाळ शिवाजी कॉलेजालागी अत्याधुनिक सुविधां सजिल्ले फक्त 5 आकर्षक बंगल्यांचो खास प्रोजेक्ट. भक्कम आणि भूकंपरोधक RCC बांधकाम, आकर्षक सागवान लाकडाचे मेलामाइन पॉलिश मुख्य दरवाजा सहित उच्च दर्जाचे ब्रँडेड लॉक आणि संपूर्ण घरात मॉड्युलर इलेक्ट्रिकल स्विच. घरात विट्रिफाईड टाइल्स फ्लोरिंग, जिन्यासाठी ग्रेनाइट फ्लोरिंग आणि स्वयंपाकघरात ग्रेनाइट प्लॅटफॉर्म सह स्टेनलेस स्टील सिंक. प्रत्येक बंगल्यासाठी स्वतंत्र कार पार्किंग आणि खिडकीसाठी UPVC अल्युमिनियम स्लायडिंग शटर. फलात टीव्ही, टेलिफोन आणि इंटरकॉम पॉइंट्स, तसेच बेडरूमात AC साठी विशेष व्यवस्था. बाथरूमात उच्च दर्जाचे सॅनिटरी वेअर, CP फिटिंग्स आणि हॉट कोल्ड शॉवर सुविधा मिळतली. मर्यादित बंगल्याचा हा प्रोजेक्ट तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित, आरामदायी आणि आधुनिक निवास. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. श्रेयस पेपर मिलात भिक्षण उजो. कारवार दांडेलीत केलकडा वाठारातल्या श्रेयस पेपर मिलात भिक्षण उजो लागिल्ल्यान या वाठारात भयाचे वातावरण तयार झाले. कारखान्याच्या आवारात साठवून दवरिल्ल्या प्लास्टिक कचऱ्याक उजो लागिल्ल्यान उजो मोठ्या प्रमाणात पसरलो. मिल्लाच्या वाठारात पसरलेल्या उजामुळे स्थानिकांमध्ये भयाचे वातावरण तयार झाले. उद पालवच्या कर्मचाऱ्यान ताबडतोब घटनास्थळावर येऊन उद पालवच्या प्रयत्न केले. उजाची तीव्रता वाढिल्ल्यान लागींच्या रानात उद लागची शक्यता आशिल्ल्यान परिस्थिती गंभीर झाली. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.